चली चले के नहा के आगे चला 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 सब जब हाँ पोजीते जा हाली खाए हाँ पानी भोज करे बज बाद के सब बना करे के दिए ये जे बैठल जाओ जानली हाँ, ये जे ए बैठल छटकी अब पनिया ना आइल बना हो जले त उ अथु का दा तुलसी माई में डालव तुलसी में हाँ डाल दो जा वो डाल दी नहीं है जी हम धो दे तनी एगो गंगा जल डाल द डाल दे डाल दे ए मम्मी हाँ कहा तू चूल्हा पर ले बनी ना हो कने पारे कने बा पारे के चूल्हा नहीं की पर ले तो कावन की चीज पर बनावल जी का वो तो कहले रही ई ते बना दिए ई तो पता सरिया ही तो हमनी के हाँ। तो सरिया देबे अच्छा एकरे चूल्हा पर बना लेबे के हाँ एक बन जाई हां एकरे चूल्हा बना लेबे के हाँ आ देखी किरिन डूब गइला हाली हाली ना हाँ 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 चलो जाली हम बनावत तनी तब ना हाँ ठीक बारू की हम बना देतनी होनिया किनारा के तू होई चल ले आई बिचान काहे के निकाल पड़े आ जाए द है होला हां वो जे किनारा के हाँ वो जगह पर फेजी के ले ली हाउ मत हाई ले ले तो बना कैसे बना दही हाँ बनावा जी का ढेर पर बना के वो पीछा रख दी एगो पीछा बा हो जी अपना ना दूध के लगा दी हो बनावा जाओ सी बताइए चूल्हा पर दल रहती तो इतना मेहनत ना पड़ी तो अरे हाँ? का कहीं ना पढ़ाई तर यार पढ़ला भी ना रउआ बड़ भूला कर बानी छठ करे के बा आई नहीं के मालूम अब तो इनके चूल्हा कहे करे ना के बा चाहिए कि तब हाँ का हवाइले ना रही परसों दिना बुचिया ले रउआ के हाँ मम्मी जी चूल्हा पर दे हम पढ़ दे रहती बताओ हो ए छोटकी हां बोली अरे तो हमनी के सास भूला कर कितना भाई ऐसा ने साथ में तो का अरे तो सास सोचा तो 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 पतो तो या यहाँ के सिखाए के चाहिए ना कहे के चाहिए ना कहाँ कोली हसन पर देब हम पढ़ दे रहती हम तो भुला गई सुना तू लेपन लगा के ले आवा ठीक तो हे जे लोकन लगा देते हाँ लेपन लगा के ले आवा ए मम्मी हाँ कह रउआ जाए गोइठा ले ले आई जाते ले गोइठा ले ले आई तब ना बनी हाँ हाँ हम तो चूल्हा बना दे हाँ जाते नहीं हम ले गए पान ले लाई तो यहाँ हाले भी तो कर हाँ जाते हम लेके आवतनी ले आई गोइठा हाँ लेके हम आवतनी जितना जल्दी लेके आई नहीं तो ढेर रात हो जाई हाँ अच्छा अब तक जा तनी जा चलो आई ना अब लगावा हो सर देखा ना आगे पूछ देबे के गोइठा लेके आई भेज ले बनी कहबे कि मम्मी जी के लइबे ना कहीं अबले हां जी जल्दी आगे नहीं जाना हाथ धो के बखिए बनाए में वहां के कोनो काम में पीछा ही रहिला खाली कहीं ना कि नहाय चले के हाली हाली दोपहरिया के हल्ला कइले बनी नहाय खातिर देखल हुआ ना ना खातिर हल्ला कहीं सामान दी पगला ही नहीं हाँ चला जा हाली हाली अब ना कुछ कलू जा ला जब बैठा तनी ला जा ला देनी तो हाँ ला हाली हाली कर जा जाए के बाद घाटी पर अरे त घाटी पर जाए के बटे तो सुबह ना अरे वो यही मेरा घाटी पर चल जाई बा नहीं दियो बस चलो वो तो कर चलो ये बता ना अरे देख ना कनी हा कि सासनी के बूढ़ा कले भूला कर बानी एकदम का करी यहाँ के बुझाते नहीं खे कि जब का भूलाइले जाता नहीं लवा हा कनी वा खिलावा सलाई लेवा सलाई लेवा आगे बारे आ चौला बिल ले बड़ू चाल बिल्ले ले आवा आ काले बोझ की तेल ना डाल ले जाला चिमकीला नहीं खे चिमकीला ना ले ये तो बिचारा खाली कर द चेफुआ ले आवा सर दे ले आवा द अरे धा ले ही अच्छा देखो तनी धरा को गोइठा डालब ना तो भल ही हाँ अब मान लो कि देखो अमवा के लकड़ियों के कहल रहे तो देखो ना आइल अमवा के लकड़िया इतनी मन गोइठा पाथल बाजी हाँ तो गोइठो तनी मन पाथले बा नहीं हुआ हमके लकड़ी तो गोइठा फरे था एहू से हो जाई अच्छा ये तू फल ले आइल बानी मम्मी कि सुबेरे जाइब ले आवे सवेरे आई केही बेरा बोला
अब तो सांझ हो गई तनी बेरा देखते बानी कि किरण डूब हाँ गई तो रहेगा बिहान आई। बिहान आई ना हाँ बिहान आई। तो सुबह ही चल जाइब हाँ बजे सुबह आई हम कहलिए हमके हाँ तो यह प्रसादी बनावल जी बनाई जब पसंद हो जाए हम लेके चले। तुरंत फल किन के लाई तुरंत धोल जी धो के हाँ धो के सरिया का बस लेके दूध हल सरिया के अब ओढ़ पहन के अपन चल जी। हाँ देखा बरत नहीं खेला तू ही बारा हमरा ले नहीं खे बारा जैसे कि देखा हम गोइठा नहीं खी नहीं हर के बुझले हां जी जे बोझले रही ने बोझले हां बारा तू ही नजर में का करत लोग तन माई लोग ना सिखोरेला हां ना का करी रहुआ रहबे करी सिखावे के त अरे बाप रे ये जो हम तो सिखौते न बानी। आगे बोल गई दीदी के जन कहां गई नी कहां गइल हो कन्या बड़ लोग आव है आगे बढ़ गई अपन अथु करा जाली हली हां आवा जाली कल पानिया बैठा दे तनी हां पानी बैठाओ पानी बैठा के हां हां आगे खा लेना तू हली आवा चूल्हा बड़ी मस्त बनौले बने बड़ी खाली खाली का करे के चौरा धो ली ना हां चौरा धो जा चौरा धो के हां बोली का करते अब इतना खाना जा तू कर जा किसान है बोले हां रो हम फरक से खाई ना हां सकाई ना हां त ठीक है भाई तो बनबे करी तो पहले बखरी बन जतम ना हां पहले बकरिया बना लिया बना के तो फरक से कर ली हां त ले आवा पानी बैठावा बर गेल ना हां पानी बैठा के कर जा ले ले पानी अच्छा तो ठीक बा त गीत गावा ना आज हां गीत गवाई खीर बन लता हां गीत गावा जा हां त गाई रवा अय कन्या गावा हमरा नारे तुम गावा बताओ हो मम्मी बाई बुढ़ा गई ऐसे तो हमनी के सास मिलल अरे कन्या हम भूला उला जाई ना अब का करी चाही बसा के बांगिया बांगिला चकती जा बांगिला चकती जा पेन्हाना लगना से पियरिया दलरा घाटे जाऊंपा दौरा घाटे जाऊंपा पेन्हाना मुन्ना बहु पियरिया दलरा घाटे जाऊंपा दौरा घाटे जा बाट के उदेले ई दल के कारा के जा ई दल के कारा के जा तो रे पुतो रे बटोहिया ई दल रुजा माला के जा ई दलकिया मैया के जा चाही बसा के बांगिया बांगिला चकती नाना ठीक बा त हमने तेरी ना देखायो ना आटे बहुनिया हाँ हाँ तो ले ले आई हाँ जल्दी ले भी है लेके हालिया हमार परी पुना गुस्सा हमार लाख मुनि हमार नाम पर देवांती सिंह कॉमेडी वीडियो रहल है हमार वीडियो अच्छा लगी तो लाइक करब सब्सक्राइब करब और कमेंट करब चैनल के आगे बढ़ाई बाय बाय।